किपरों के रमज़ान टाउन में कायम कुबर हाउस पर फैज़ मोहम्मद कुबर की जानिब से महफिल मिलाद का अजीम शान प्रोग्राम मुनक़्क़िद किया गया। महफिल मिलाद में नात ख्वानों ने दोनों जहानों के सरदार हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की शान में नज़राना अक़ीदत पेश किए। कुछ त सरकार जी मां बगाया सना आयूं वर्षका। महफिल मिलाद से मुफ्ती अहमद अली सिकंदरी, मुफ्ती सिराज अली सिकंदरी ने खिताब किया, जबकि खसूसी खिताब मौलाना इमाम बख्श सिकंदरी ने किया और दोनों जहानों के सरदार की सीरत पर रोशनी डाली। हदीस कुरान थो चवे त जेका नेमत मिलई न जो चर्चो कर, दुनिया वारनि खे ॿुधा त अल्लाह ताला मूंखे हीअ नेमत ॾिनी आहे। मोहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे आमद ते ख़ुशी कर ऐं इहा ख़ुशी अल्लाह ऐं रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फरमान जे ऐन मुताबिक़ आहे। जेकॾहिं हबीब करीम अलैहिस्सलातु वस्सलाम कंहिंखे सॾु कनि त उहे भले नमाज़ जी हालत में छो न हुजनि, मुस्तफ़ा जे दरबार जी हाज़िरी ज़रूर लॻाइनि। अवल नूर नबी जो निरवार थियो, अवल नूर नबी जो निरवार थियो, पोइ आलम कुल इज़हार थियो, अवल नूर नबी जो। महफिल मिलाद में मुफ्ती इसाक सिकंदरी, मौलवी सादुल्ला खान, मोहम्मद यूसुफ अत्तारी, मौलाना अताम सिकंदरी, फैज़ मोहम्मद कुबर, फयाज कुबर, रियाज कुबर समेत आशकान रसूल की कसीर तादाद ने शिरकत की। कैमरामैन फजल रमज़ानी के साथ अब्दुल रज़ाक राजपूत, अवामी न्यूज़ किपरो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।